का जने हमर बेटवा केने गइल बा बुरी खादर ले आवे के रहला। अच्छा ओदे लइका लौका तारा रुको हुने चलतनी ले आवे के। आज साले के गोड़ हाथ बिना तुले छोड़ेम ना यार, बड़ी परेशान पहले बड़ा ना साले। केने बाड़ी रे इतना घाम में बताओ केने गइल बाबू। अरे बाप रे बाप हउए हउए शंका आज तो साले के छोड़े ना रुको साले हो बाबू देख ले बड़ा होदे साले करा होदे देख होदे आवत रहो का होई दी काय होई रे अभी फल ही मारला साले बाबू ने या उतरा पकड़ाएम न तो साले तोरे ना तू साले बोड़ी साले बोड़ी साले तू कला चोरा के तब तक खा अब पहले तरह शुरू की ना खा क्या तू पकड़ाई बे साला हम पकड़ा में तोरे हम क्या बोला ना तू ना बोला यार पकड़ा तब रे चल चल यार रे हनिया हनिया क्या करता है इसे क्या करता रही बता क्या बता क्या करता रही पहले बता कितना खोजनी चुप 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 एक शब्द ना वही बेस कितना खोजनी क्या करता रही तो ऐसा गांव में लइका बड़ा सन जिला देवाल में पूरा चिरई चढ़ गइली सर खेत पूरा गा गइली सर चिरई सागर के मारे हमार पूरा खेत के हरी जाता धान उन जामले नहीं के तो खेत में तोर खेत में चिरई चढ़ता ई सब चिरई नहीं के चढ़ल देखा था पूरा उड़ के पूरा खा गइली सन घास चिरई घास खा गइली सन ना गलती हो गेल चिरई ना चढ़ल कीड़ा पूरा चढ़ गेल सन कीड़ा चढ़ गेल सन साला हमरा कपारे कहाँ से ऐसा लइका पड़ गइल है भगवान मने तारा हम ये मिल रहनी ऐसा लइका देवे कतरा बतावत तो हां हमर बाबू ना कीड़े चढ़ गेल सन अच्छा सुन खाद ले आवे करलो खाद खेत में देखत रही हां देखत नहीं पूरा हरी चढ़ गेल बड़ा सन हां सब कीड़ा चढ़ गेल बा पूरा हरी पियरी में बदल गई बा हां सही में पानी में लेकर बियान डाल लाई भतिया सुनने की लगाई है ना तो गुस्सा था सुनना पूरा हरी भाग गेल बा पियरी धरता खादर तोरा का पैसा देता नी खादर ले आओ पा का देखो खादर ले आओ पा मुंह पर गोबर कौन खादर ले आओ पा यूरिया हां यूरिया हां कगो बोरा एगो बोरा यूरिया के एगो बोरा हां यूरिया के एगो बोरा ले आओ पा अच्छा सुन ना गड़बड़ाई ना नु यूरिया के एगो बोरा कहत रहा बाबू ले आओ के यूरिया के एगो बोरा ले आओ पा हां सुन 500 रुपया देता नी आओ हैं तो 500 रुपया दे लगा दली हां पहले बात सुन पैसा बाद में लिए आ ठीक बा पिछला बार कहीं कइल
पिछला बार हम्म। काला ना मिल रहा है पैसा दे रही का भुलवा दे भुलवा चुप एक शब्द ना पैसा दे रही कावा कंडा कैली 500 रुपया केने उड़ा के बहुत तरीके हां ये साला बोल दिया पूछो एकरा से का भइले पैसा का भइले हम लिया के छिटाई खातर लेबे ना करे लगी खातर लेबे ना करे लगी पैसा भुलवा ना रे ला हम ठीक चलानी तो ठीक चलानी हां तो काहे ते कहली कि पैसा भुला गई तो काहे कहली पैसा भुला गई पता झूठ बता रही है पैसा ना बुला रहे काल ना ठीक भूल ना कर तो देखला खादर छिटले रहती तो खेत में पियरी धैले रही खादर छिटला का अरे हमारे बाप सुन बोला बेटा हमार बाबू पिछला बार पैसा भूलवैले रहला हां ए भगवान इस साला ना हंस ही देता ना रो ही देता क्या करे मारा तू ही साले बिगड़ले बड़ा तू ही बिगड़ले अरे निकाल बड़ा वाली क्या कर रखे अच्छा सुन सुन अरे बेटा हम बोल पले हीरो आई करने के पूछा बेटा हम ना खोलेम नु हां खोलेम कल ये नया गजी किन के लिए नी काहे नहीं की पहनले फाड़ लेला वाला घर नहीं रखो त हमको फाड़ लेला वाला ना फाड़ खतवा ना कथी कहला खरे कुछ ना तू कह यूरिया चाहिए बोरा अच्छा हां ठीक बा सब छोड़ पिछला बार देल रही तो भूलवा देल रही हां दूसर का बेर दिन तो जाके खड़िया के खाली चलैली हां अब क्रिया जे ना आइली यूरिया हट तरी हट इधर से मर में का छोड़ दो देख आई छोड़ दो कपार साले फोड़ दे मार के ठीक तब बा ले आ दे, पक्का ले आ दे ले आ दिए एक बोरा ठीक बा अन्ना मिली तो काहे ना मिली का बाजार में एके गो दुकान बा ना ढेर बा यूरिया गरी नहीं खे मिलत गबना और जा चनेश्वर में चल दिए चनेश्वर में उनकरा में मिल जाई कदिया हमर बाबू भेजला हन अच्छा ठीक बा नाम याद रही नु हां ठीक बा चनेश्वर ठीक बा चंडीगढ़ मत कहिए चनेश्वर ठीक बा भाई से जाके पैसा ले ली 500 ना तो पिछला बार भेजले नहीं यूरिया के जाके कहले रही लौरिया दो लौरिया उनकरा बाप के हकी लौरिया दिया यूरिया चनेश्वर में एक बोरा हाँ एक बोरा यूरिया के एक बोरा यूरिया के एक बोरा बस अच्छा यूरिया के एक बोरा हाँ। हां ठीक बा सुन चल ले चल अब क्रिया दोनों जाने के टांग तोड़ देम गड़बड़ी भइल माई से पैसा ले लेता नहीं हाँ चल जो ले ले ठीक बा तेजी में आइए हम खेत में बानी खादर छीटक बा तेजी में देख खेत साला खेत देख के दिमाग रुआता अब क्रिया ना ले आई नु तो सही में भाई लोग पागल कर दी साला ऐसा लड़का क्यों गवला ए बाबू हम आ गई नहीं हो खादर लेके आओ लेके तेजी में आओ आओ ताई सर कागज का बहुत पास हो रहा बा हाँ आ गई नहीं ऊपर रुक आ गई नहीं रुक आवता नहीं हाँ ले आओ माँ साला डांड दुखा गेल बा ओई बेर से कमाता नहीं हाँ आ गेल हाँ खादारवा रे एने ओने का देखता रहो आने हम पीछे आना खादारवा खादर नो यूरिया का बोरा ले आके ले ना बोरा इला खादर के बोरा खादर कहाँ से ले आइला हो हमनी के बाजारिया नहीं खे हऊ गाँव में आला ओ सीमेंटवा के दुकान में जा कने यूरिया के एगो बोरा दा तू कलानी ये बोरा तो ले लेनी है 10 रुपया तो देनी है 10 को हम देसी में ले आनी ना हाँ तो तू ठगा दला बाबू तू ठगा
साला हमार कर में फूट गइल बा कि ऐसन लइका मिलल साला ये कादर के बेचले रहनी सीमेंट के बोरा ले एगो तो यूरिया ना मिलला के बाद साला बर्बाद नहीं एकरा से हम बर्बाद हो गए अब रांची जाके पड़ी हमरा